हिंद उस्तादो। तू ही, तू ही। तू ही रब, तू ही, तू ही, तू ही तेरा नाम सही, तू ही तीन लोक सरता। सरता। पानी से पैदा पैदा किए। या रब, बड़े गरीब नवाज। नवाज। आरी भवानी बास करवाई घट के पर्दे। घट के पर्दे। बोले। रसना पर बासा करो। तो माई शुद्ध बाणी मुख बोल जी। कभी गर्मी, कभी सर्दी, ये कुदरत के नजारे हैं। प्यास उनको भी लगती है जो दरिया के किनारे हैं। गौरी नंदन। गणराज का। ए गणराज का। तो फिर तम सुमरो ना। फिर प्यारे लाल सतगुरु मिले। मिले। मेरे दादा गुरु तुलेराम जी। जी। और भारत के मां आ जाले फेर। ओ, आ जान फेर। कृष्ण मुरारी सांवरे। रे भारत के मां आ जाले फेर, ओ आ जाले फेर, कृष्ण मुरारी सांवरे। भारत आ जाले फेर, आ जाले फेर, कृष्ण मुरारी सांवरे। प्रभु जी बंसी फेर बजा के गोपनियां में रास रसा के। गोपनियां में रास रसा के। और आके ने वो है रंग बखेर, रंग बखेर। भर पिचकारी सांवरे। रे भारत के मां आ जाले फेर, ओ आ जाले फेर, कृष्ण मुरारी सांवरे। प्रभु जी आओगे कित मन मन में। हम तन्ने याद करे मन मन में। तेरे वृंदावन में पड़ा से अंधेर। और पड़ा से अंधेर। सुन बनवारी सांवरे। भारत के मां आ जा ना फेर, आ जा ना फेर। और कृष्ण है मुरारी सांवरे। सिर ते लेगे मुकुट तार के, गऊ बैठी थी मौन धार के। गऊ बैठी थी मौन धार के। और मार मार के कर दिया ढेर। और कर दिया ढेर। गऊ बेचारी सांवरे। ए भारत के मां आ जा ना फेर। और आ जा ना फेर कृष्ण मुरारी सांवरे। तुम दर्शन दो घनश्याम, सूना पड़ा ब्रज का धाम। सूना पड़ा से ब्रज का धाम। धाम। और मांगे राम रहा तले टेर। और हाथ ले टेर। ब्रज बिहारी सांवरे। भारत के मां आ जा ना फेर, आ जा ना फेर। आदरणीय बुजुर्गों, नौजवान साथियों, सम्मान के योग बुजुर्गों, सभा में पधारे हुए महानुभाव, सभी सज्जनों से हाथ जोड़ करके निवेदन है कि बड़े ध्यान से और बड़े प्रेम से सुनें। सज्जनों, ये शनि मंदिर के नाम से प्रोग्राम शुरू किए गए हैं। ये यज्ञ आपकी नगरी में शुरू किया गया है और बड़ी श्रद्धा के साथ, बड़े प्यार के साथ इस प्रोग्राम को सुनें और देखें। और दान श्रद्धा समान, जैसी अपनी श्रद्धा है, शनि मंदिर के नाम से चाहे कोई 1 रुपया दे, चाहे कोई 10 दे, हंगामारी किसी पे कोई नहीं है, आत्मा से दान करते हैं लोग। सज्जनों, कल का जो प्रोग्राम हुआ वो बड़ा ही सराहनीय हुआ और बहुत ही प्यार के साथ प्रोग्राम को सुना है। इसके बारे में हम आपके बड़े धन्यवादी हैं और आप लोगों का आभार प्रकट करते हैं। आशा रखते हैं भगवान से कि आज भी ऐसे प्यार और प्रेम के साथ ये प्रोग्राम चलेगा। सज्जनों, आज आपकी सेवा में प्रोग्राम सुनाया जाएगा सरदार प्रताप सिंह का। इतनी जल्दी करो न जाने के, इतनी जल्दी करो न जाने के, इतनी जल्दी करो न जाने की, सांस रुक जाएगी दीवाने की, सांस रुक जाएगी दीवाने के। नौगढ़ कोठी मारवाड़ के अंदर जसवंत सिंह राजपूत रहते थे। ये उस वक्त का जिक्र है, दिल्ली के तख्त पर शाहजहां बादशाह राज करते थे। ये हमारा देश रजवाड़ों में बंटा हुआ था। जसवंत सिंह की और शाहजहां बादशाह की आपस में बहुत अच्छी गहरी दोस्ती थी। Hello, hello. Jaswant सिंह के यहाँ एक लड़का हुआ जिसका नाम रखा गया सरदार चाप सिंह। चाप सिंह की शादी बचपन में की गई थी श्रीनगर में सोमवती के साथ, लेकिन शादी के फौरन बाद राजपूत और छतराणी दोनों काल कर गए। जसवंत सिंह की मृत्यु का बादशाह को पता चला, दिल्ली से मारवाड़ आए और जसवंत सिंह की मृत्यु के बारे में दुख बयान किया। सरदार चाप सिंह को अपने साथ ले गए दिल्ली, जाकर के अपने फौज का सिपहसालार बना दिया। नौकरी करते समय बहुत काफी समय बीत गया। एक दिन गोणे की चिट्ठी आ जाती है बादशाह से। 15 रोज की छुट्टी लेकर के सरदार चाप सिंह गोणा करने के लिए चलता है। ये प्रोग्राम यहां से शुरू किया जाता है। श्रद्धा करके जोर से, गौर से एक बार गऊ का जयकारा लगाएं। बोल श्री गौ माता की जय हो। अरे पछेते। के बात? गेला क्यों नहीं बोल्या? गेला ही बोल्या हूं मैं ते। नहीं, नहीं। और? गेला नहीं बोलता, गेला बोलता ते सारे माणस बोलते। गुरुजी। हाँ। आज दूसरा दिन है मेरे। हाँ, हाँ। इन्हें हमारी साथ बोलना चाहिए कि ना? अच्छा, ये घणे, तू एकला? और मैं सुर में बोलूं, ये बेसुर रावे। नहीं, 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 नहीं। और? इनको सबको कह दो कि गऊ का जयकारा जोर से बोले। अच्छा, ते भी क्या बोलेंगे? जहां तक गऊ के नारे की आवाज जाएगी, इस पृथ्वी से पाप 100-100 कोस दूर हो जाएंगे। ते भी क्या कर देंगे? हाँ। अरे इन बालकां तै कह दे। हाँ। जोण सा बालक जय बोलेगा, वही पास हो जाएगा। जोण सा ना बोलेगा, वो फेल होगा, सोच लियो। इबके जय बोलियो सारे। बोल श्री गौ माता की जय हो। गौ माता की जय हो। शनि मंदिर महाराज की जय हो। सारे देवताओं की जय हो। बहुत सही। बोल हनुमान माता की। तो गोणा करने चल दिए। और चल दिए, चल दिए। एक दिन चाप सिंह सरदार, फेर श्रीनगर में पहुंच के, फेर पहुंच के, जा करी थी रे नेक जवार। ठाकरान को मुजरा है जी, मुजरा। मुजरे है जी, मुजरे। फिर पांच कदम से मुजरा कीना, झुक के करी थी सलाम रे। पांच कदम से मुजरे कीना, झुक के करी थी सलाम। पांच कदम से मुजरे कीना, झुक के करी थी सलाम। सब दरबार सजा हुआ पाग्या, देख के आनंद गात में छा गया। देख के आनंद गात में छा गया। झट पाजी उठ के फिर फेरण लग्या ताजी की रे पकड़े लगाम रे। पांच कदम से मुजरे कीना, झुक के करी थी सलाम। ओ, फिर पांच कदम से मुजरे कीना, झुक के करी थी सलाम। था रजपूत सूरमा नामी, हो गया खड़ा तख्त के सामी। हो गया खड़ा तख्त के सामी। झट मुसलमान को दी थी सलामी, फिर हिंदुओं को प्रणाम रे। पांच कदम से मुजरा कीना, झुक के करी थी सलाम। ओ, पांच कदम से मुजरा कीना, झुक के करी थी सलाम। और तम्मन देख प्रेम में भरियो, मत नानी ते बदी पे धरियो। नानी ते बदी सब राजपूतों को हाँ। एक सूचना दी जाती है। क्या सूचना है? अरे मुझ मूरख पे कृपा करियो, जितने राजपूत तमाम। पाँच कदम से मुझ नगीना, झुक के करी थी सलाम। ओ, पाँच कदम से मुझ नगीना, झुक के करी थी सलाम। चिड़क होगी देख के धड़ में मोती कद जागा पिरोया लंबी लड़ में। मोती कद जागा पिरोया लंबी लड़ में। और अरे मान सिंह सतगुर की जड़ रे, लखमी चंद गुलाम रे। पाँच कदम से ठाकरान को मुजरा है जी, मुजरा। मुजरा है जी, मुजरा है। हाँ श्रीमान जी। हाँ, हाँ। हमने तुम्हारा मुजरा ले लिया। ले लिया। पर हमने आपको पहचाना नहीं, आप हो कौन? अच्छा, पिछाणा नहीं? ना। देख ले। अरे देख ले, कदे पिछाण ले। वो किते के मेले में मिल रहा है तू? वो मेला थारे घर पे लगा हुआ था। किसा, कौन हो आप? अरे मेरा नाम है सरदार चाप सिंह। सरदार चाप सिंह। हाँ। Thank you. बीड़ी माचिस धरियो उस्ताद। ले रिश्तेदार, पियो हुक्का। अच्छा रे, तैयार ही भरे बैठा था। पी। ला। न्यू क्यूकर भाई? ओ, इसका कनेक्शन देख के ना कड़े का चाल रहा है। ना, ना, बस फेर पिएंगे। हाँ श्रीमान जी। एक काम कर ले। हमने तुम्हारा नाम पूछ लिया। नाम पूछ लिया। पर आपने हमारा नाम नहीं पूछा। तेरा नाम भी सै कोई। और जरा सा सै। जिब तू पैदा होया, तेरे घर क्यां ने तेरा भी नाम धरा होगा। हाँ, कति छोटा सा तो रखा। भाई, बता दे। बता दूं? हाँ। मेरा नाम भिणोइया सै। के बात? हाँ। भणोइया? और? कोई कह दो। मेरे घर क्यां ने छोड़ के हाँ। बाहर का कोई कहो, मैं किसका गिला ही नहीं मानता। चाहे तेरी माँ कह दो। हाँ, वो तो मेरी माँ सै ना। बाहर की तो सै। काम की बात करो आप, काम की। एक काम करो। हाँ। जल्दी से महल में जाओ। अच्छा। छतरानी का डोला बांध जूड़ के जल्दी से तैयार करो। जल्दी से? हाँ, छुट्टी थोड़ी है। अरे, छुट्टी बंधवा लेता। रबड़ की नहीं होती, उसका टाइम होता है। अच्छा। जाओ जल्दी। तो आप विश्राम करो रे। अच्छा, ठीक है। हाँ, छतरानी सा, नमस्कार। संतरी। हाँ जी। डोली छोड़कर कैसे आए? रानी साहब, डोली पर सरदार चाप सिंह आ चुके। सरदार चाप सिंह? हाँ। तो फिर मेरी एक बात सुन ले। सुनाएगी किमे? ले सुन ले। हे हुया औलाद कबीला ए सारा था, हुया औलाद ए कबीला ए सारा था, ए जबे सुनी थी ए बटेऊ के ए आवण की, ए आवण की। किधर? कबीला सारा था, जब सुनी बटेऊ के आवण की, आवण की, हुआ कबीला सारा था। हे ईश्वर है सबके कारज, हे सारे सै। ये बेड़ा भगतां का पार ए तारे सै। हे जी साज उमंग रंग, हे म्हारे सै जी सा, हे आज उमंग रंग, हे म्हारे सै, ऐसी ए घड़ी फेर ना, हे ध्यावण की, ध्यावण की। हुआ औलाद कबीला सारा था, जब जी तोसक तकिए, ए ला दे ले मंत्री तोसक तकिए, ए ला दे ए दरी, ए दुतारी, ए बिछावण की, बिछावण की। हुआ नदी कबीला सारा था, जब सुनी आवण की, आवण की, आनंद कबीला सारा था। ए तमे तज दियो सकले, ए लाला की बुरी बातें, ए मेहता की, ए मन्ने तिले रेशमी, ए ला राखी, ए मन्ने तिले रेशमी, ए ला राखी, क्यों ए कर रे सो ढीले, परावण की, परावण की हुआ। आनंद कबीला सारा था, जब सुनी आवण की, आवण की हुआ। आनंद कबीला सारा। भगने। ए लक्ष्मी चंद वेद विधि, ए सारिका। बोली प्यारी, ए प्यारी का। ए यो गाना सहले दारी का, यो गाना सहले दारी का, गण करे तेरी से करे मुँह, ए बावण की, बावण की, आनंद कबीला। ए सारा। लक्ष्मी चंद वेद विधि सारी का। हाँ। इस बोली प्यारी प्यारी का। और यो गाना सहलेदारी का। गण करे। गण करे रीस करे मुँह बावण की। प्रेमियों, सबके बस की बात कोन्या। गाना बजाना छोटी चीज नहीं है। नू तै भाई, ये बचपन से और सारी उम्र बीत जा, और गाना नहीं आता। मीनाक्षी ज्यादा राजी होगी राणी साहब। हैं? हाँ। एक काम करिए। हाँ। थोड़ी हाण में बटेऊ नै आड़ै घाल दिए। मैं नहीं जाता उड़े। क्यों? वो जांदी मेरा बटा बीड़ी मांगे है मेरे पे। हैं? बीड़ी तो पींदा भी कोन्या वो। और? वो तो हुक्का पीवे है। वो तने बेरा भी पाटगा, हुक्का पिए है वो। और घणा पुराना है नी। अच्छा? हाँ, हाँ। हाँ। तो ठीक है, डोले ने तैयार कर दे। ओके। हाँ बेटी सोमवती। माता जी नमस्कार। नमस्कार। ए बेटी। हाँ। हो ले तैयार। की? तेरी सास कह। ना बीरमा, मैं नहीं जाती। और मैं चला जा। बच्चों। जी। एक बात का ध्यान करना है। हाँ जी। यो गाम से मुंडलाना। मुंडलाना। और जो अड़े पास हो गया, हैं। वो कित्ते खाओ कमाओ फिर। अच्छा गुरुजी। हाँ। अड़े ते पहले ही पास हो गए थे, मैं 3, 4, 5 साल पहले। एक बे और पास हो जाओ। अच्छा, दोबारा? हाँ। बेटे, आन दे। हिम्मत है, काम कर दो, हिम्मत है। अच्छा। तरज का नाम? यो मुंडलाना गाम है। हैं। ये हूँ भी पास करे हैं। और हूँ भी पास करे। हाँ, तो अड़े पास हो गए 7 साल पहले जाके। देख लो, कुकर पास हो गए। छोरी। फिर आने दो दोबारा। तरज का नाम? तरज का नाम? कैसा सुंदर ये सपना अपना, अपना। ये दीवान होगा झिलमिल सितारों का आंगन होगा, रिमझिम बरसता सावन होगा। इब आण दे, देसी बोल है। देसी बोल। ए नहा धो के ए सर करे वहाँ ले। ए नहा धो के ए सर करवा ले। ए तन्ने साजन घरे जाणा से, हे, ए भरी प्रेम में आज किसा दिन, ए मुश्किल ते पाणा से। सुणा भी जी। ये कहावत है। कह दिया के नहा धो के सर करवा ले, ए तन्ने साजन घर जाणा से, अर भरी प्रेम में आज किसा दिन मुश्किल तै पाणा से। कैसे, क्या बात है भैया। ए न्यू कह घरां जमाई, ए न्यू कह घरां जमाई, ए आवण की भरे, ए उमंग बधाई, ए बांटूंगे। ए चरणा, ए चरणावर ते, ए बणा पां धो के, ए अमृत रस करे, ए चाटूंगे। ए न्यू कह एक दो बरे, ए ऊपरले मन ते, ए घालण ते भी, ए नाटूंगे। ए जवान जमाई, ए स्याणी बेटी, ए ना पीहरे में, ए डटूंगे। ए तू जाइए हंसणी, ए री री, ए तू जाइए हंसणी, ए हंस के संग तेरा चित्त पाणी, ए से भरी प्रेम में आज किसा दिन मुश्किल ते पाणा से। भरी प्रेम में आज किसा दिन मुश्किल ते पाणा। ये बचपन की मोहब्बत को ये दिल से ना जुदा करना, जब याद तेरी आए, मिलने की दुआ करना। और बेटी, नंबर 2 में क्या बताऊं? और के के इंतजाम कर दिए? बोले। ए गहणा के डिब्बे, ए तिळा के बुगचे हो। ए गहणा के डिब्बे, ए तिळा के बुगचे, ठोक ठोक भर राखे। ए बंधी डोला, ए बंधी डोला, ए धन माया के, ए इंतजाम, ए कर रखे। ए न्यू कह जितने फर्जे, ए बाण बेटी के, ए कल ही सर राखे। ए हीरे पन्ने, ए मोर असरफी, मन्ने लाल मंगा, ए धर राखे। ए जिन्ने देख के दुनिया, ए री री, जिन्ने देख के दुनिया, ए खुश हो जा, मन्ने ऐसा रंग, ए लाणा से। भरी प्रेम में आज किसा दिन मुश्किल ते पाणा से। नहा धो के सर करवा ले, साजन घरे जाणा से। भरी प्रेम में आज किसा दिन मुश्किल ते पाणा से। अरे बेटी, आज मैं कितनी खुश हूँ। हले। गूंगी है तू। पहुंचे। ये जैसे जनक के घर। से जनक के घर पे, ये रंग चाहते श्री दशरथ सुत ब्यावण के। ये रामचंद्र, ये रामचंद्र, ये दुनिया के रक्षक, ये दुश्मन खुदे ये रावण के। ये उनको वृक्ष बहाने जैसे ये भूखे थे, कृष्ण दर्शन पावण के। ये मैं भी सौ सौ ये शुक्र मनाऊंगा रा, ये चापे सिंह आवण के। ये दर्शन दे दिए रे, ये दर्शन दे दिए, ये दीन जान के, कल बंदे, ये सारा से भरी भरी आज प्रसाद मुश्किल ते पाणा से। हरि प्रेम में आज प्रसाद मुश्किल ते पाणा से। अब उससे क्या बोले? क्या बात है, बहुत बढ़िया। बेटी, हमने तेरे ते घर भी दे दिया और सुथरा सा बर भी दे दिया, लेकिन मुझे आपकी किस्मत का कोई भरोसा नहीं है, वो आपको करना पड़ेगा। इनका घर बर तो दिया, ये धन दे दूं, तकदीर नहीं बची से। ये भगती बिना, ये भगती बिना, ये फले ना फूले, ये तो हरी बेल कच्ची से गे। जो बिधना ने ये लिखी भाग में, वो ये बात सच्ची से। ये स्याणी नणदे, ये बाहण और बेटी, ये अपने घर अच्छी से गे। दादा लख्मीचंद ने, ये री री गे। ब्राह्मण लख्मीचंद ने इस साज में मिलके हर का गुण गाण से भरी में। आज का साज मुश्किल ते पाणा से। सुन लिया? आखिरी बात में क्या कहा? आखिरी में घर बर टोह दिया, धन दे दूं। तकदीर नहीं बची से, भक्ति बिना फले ना फूले, हरी बेल कच्ची से, जो विधना ने लिखी भाग में, वा ए बात सच्ची से। स्याणी नणद बहाण अर बेटी, ये अपने घर अच्छी से। भला क्यों? दादा लख्मीचंद ने इस साज में मिलके हाँ। उस हर का गुण गाणा से, अर भरी प्रेम में आज किसा दिन मुश्किल तै पाणा से। ले बीरमा, जी तो करता नहीं, पर तू मेरी तैयारी कर दे बस। ना, ना, जाणा तो पड़ेगा। एक बार तेरे बाबू ने घाल दूं तेरे। हेलो। कड़े? तेरे धोरे। और के करा, घाल दूंगी। और थाने में भेजोगे बाबू ने? ठीक है। ओ बूढ़े, खड़ा हो ले, हुक्के के डले वरे। ना मेरी सुसरी ते थड़ना आंडे। के हो गया? तू जिब भी आवे, खड़ा ही करती आवे। मतलब और भी कुछ काम है तने? ना। के बात? वो तेरी छोरी जान लग रही। छोरी थाने में जाए। सासू के जाए। सासू के। उसे जाकर रुपया धेली दे दे और मिल ले जाके। मिलूं? हाँ। ले मैं जाऊं छोरी धोरे। ओ बाबू ओ। बेटी ए। आजा मिलूंगी। डट जा बेटी, बाल्टी ठा लाऊं। हाँ, बाल्टी का के करेगा? अरे इसकी आंसू आटूंगा। अरे बस बेटी, रोवे ना। तेरे भाग न रोवे। रोवे ना बेटी, तेरी आंख खराब हो जाएगी। तेरी आंख्यां में चूरणे हो जाएंगे। ए! ए, क्या रोई बैठी तू? या मेरी माँ मन्ने घाले है मेरी सासू के। उरै नै ये रे। के? उरै नै गुटसे मुंह की तू। के हो गया? इसने क्यां तै घाले है तू? और दुनिया की छोरी जावे, ये कौन सी न्यारी जागी? तू एक काम कर। हैं? पाँच चार दिन खातर, हैं? इतने जाडा ना रहा हो। हैं? उड़े तू चाली जा। हट! मैं के करूंगी उड़े? अरे जो छोरी करेगी वही तू करिए। ना, ना, ना। अनी मन्ने भेज उड़े। मेरे बस की कोनी है इतने काम करने। भेज, तू के करेगा? तू के करेगा उड़े? मैं साले की जाते ही ताल सी धो दूंगा। तेरा तो घणे ही मारेगा वो जाते ही। अच्छा? हाँ। बेटी, घबरावे ना। हेलो। बाबू कसूता है म्हारा। हाँ। ले बेटी, 20 का नोट। ये तो थोड़े रहेंगे। थोड़े? गांव मुंडलाना बहुत बड़ा है। मुंडलाना गांव बहुत बड़ा है। मन्ने घर गैल पतासे बांटने पड़ेंगे, सबका मीठा मुंह करवाना पड़ेगा। आहा, दादा, ये तो बोली रहेगी छोरी। ये इन 20 रुपए का छोरी 2 किलो राळा ले जिए। उसका क्या करूंगी? गांव के मेन बगड़ में बैठ जिए। अड्डे पे? मेन चौक पे अड्डे पे। अच्छा। जो भी गांव का मौजूद आदमी आवे, हाँ। आंगली भरी और गोदी, आंगली भरी और गोदी। अरे मुंह में, सबका मुंह मीठा हो जाएगा। ला बेटी, तू ले, बात, मैं नहीं लेती। तू बाद में ले ले, तू तो अपनी से। गरीब आदमी है तू। हाँ, अरे, किसा वो कसाई का पेड़? बटेऊ ने कसाई का पेड़ बोले, शर्म नहीं आती? वो पढ़ी पढ़ाई छोरी ने ले जान लाग रहा म्हारी। ओ म्हारा तेरा के, वो तो मॉडलिंग जमाना था। और हट जा, एक तरफ बोले। हाँ बेटे। हाँ बेटे। के हो गया? अरे मेरी सुसरी। के हो गया? या तमीज सिखाई तने? के कहे हो? यो उल्टा ही बेटा मेरे तै कहे। हाँ बेटा। हाँ जी। ये आपके सुसर जी एंड पापा। अच्छा, यो मेरा सुसरा से। हाँ, डेढ़ जी। मन्ने नु सोची। Daddy, daddy. मका बीच की मांग फाड़ रहा, कदे तेरे साले का छोरा आ गया हो। ना, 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 ना। तो सभी वो तो गुहाणे जा रहा है आटा लेने। अच्छा। हाँ, और ना भाई, तेरी माँ राजी थी? राजी थी। ला तने पुचकार दूं। पुचकार दे। ले, 20 का नोट। इसमें तो एक काम कर, इसमें तो 19 रुपए उल्टे दे दे मुझे। के करेगा? अरे तमाकू लाना है, तमाकू सब ले, सारे रख ले तू। वाह भाई, वाह। और फिर दे दिए। तो हेलो। और एक बात सुन ले। हाँ। तने 20 रुपये दिए। हैं? जिम्मे थारा आया काल, हैं? 200 रुपये के केले ले आया था। वाह भाई वाह। अरे छोरी ने लेणा आया था, रेहड़ी लाणा आया था तुम्हारे बट्टे। अच्छा। वाह भाई वाह। एक काम कर। भाई हम तो इतने ही तो म्हारे ते मिले थे। अच्छा। और इतने ही तेरे ते देण लाग रहे, 100 का दे दे। मेरी बात सुन ले। हाँ। म्हारे घर ते भी तो 500 लावे था तू, 100 का दे दे ने। उरे ना ये मेरी सुसरी, उरे ना ये। के? के, के? म्हारे घर ते तो 500 का नोट मिले तने। देख ले दादा। इसते 20 दे। नु कहे, म्हारे घर ते 500 का मिला था, मेरी सुसरी जूती तो तने गुहाणे ते पिरा करता मैं। नु कहा 500 देख रहे थे। गुहाणे ते पिराई थी। और? उड़े ते पिराई थी। भाई लड़ो ना, लड़ो ना। कोई बात नहीं। दो ही बाप ने। भाई, म्हारी तो न्यू ही जिंदगी कटेगी लड़ भिड़ के। अच्छा। तम एक काम करियो। के? राजी खुशी जाइयो भाई। बढ़िया ढाल जाएंगे। रास्ते में हाँ। किसके गंडे पोरी का हाथ न लगाइयो। गंडे पाड़ते जाएंगे हम। के मेरा जी कर जा थारा। और ठीक ठाक रहियो। क्यूकर? नु रहियो जुकर बाण भाई रह रे। पागल। ठीक से। हैं? जान दे अब हमने। जाओ और घड़ी साइकिल की बाट देखो तुम। चलो। ले। ए छोरी मुंह ढक ले। ओ, आजकल तो मॉडल जमाना है। अच्छा। हाँ, भूल गई थी मैं तो। बस ठीक है, भूल जा बेटी, तू भूल गई थे। ले भाई, पकड़ जेवड़ा। राम करे तने लेणा दे, चाल तने चौथ करा। चाल जा, प्रेम नंबर ले। बैठ जा। सजनों, हंसी खुशी से विदा कर दिए। सरदार चाप सिंह एक बात के द्वारा क्या कहने लगा? लोगो जो धन माया, ओ जो धन माया, लिखी करम में, हेलो। वा घणी नहीं ते रे थोड़ी मिलगी। अरे या रही बात प्रेम की थोड़ी, सारस कैसी जोड़ी मिलगी। अरे धन माया लिखी थोड़ी मिलगी, ना बात प्रेम हाथ में। बागडोर कृष्ण के हाथ में, लाख रुपए किसी घोड़ी मिलगी। या बात प्रेम की, सारस कैसी जोड़ी मिलगी। बणी रंग रूप हुसन में चातर, बणी जैसे इंद्र सभा की पत्तरी। जैसे इंद्र सभा की पत्तरी। प्रेमियों, पहले बूरा बारा नहीं थी, शक्कर घाल लिया करते। दादा ने कैसा बोल बताया, अरे बंदड़े के मुंह मीठे खातर, बंदड़े के मुंह मीठे खातर, बंदड़े के मुंह मीठे खातर, शक्कर कैसी रोड़ी मिलगी। यारा बात प्रेम की थोड़ी, सारस कैसी जोड़ी मिलगी। तेरे जो दिल माया लिख दिमाग में लड़ी लड़ी ते थोड़ी मिलगी। बात प्रेम की थोड़ी, सारस कैसी जोड़ी मिलगी। यो मरता मुलक हवा की खातर, बिगड़ जावे काम गवाह की खातर। बिगड़ जावे काम गवाह की खातर। अरे मर्ज के लाख दवा की खातर, मर्ज के लाख दवा की खातर, मर्ज के लाख दवा की खातर, प्रेम की पींग न जोड़ी मिलगी। यारा बात प्रेम की थोड़ी, कैसी जोड़ी। मेरा जो दिल माया लगी, मेरे आना बात प्रेम की थोड़ी, सारस कैसी जोड़ी मिलगी। लख्मीचंद छंद कहे छटके, धर्म ते कोन्या जागे हटके। राम का भजन करेंगे डट डट के। राम का भजन करेंगे डट डट के। कैसे भला? कैसे करना चाहिए? कैसे? जैसे बावल जलधारी ने रटके, बावल जलधारी ने रटके, एक दर्जन दो कौड़ी मिलगी। यारा बात प्रेम की थोड़ी, सारस कैसी जोड़ी मिलगी। यारा बात प्रेम की थोड़ी, सारस कैसी जोड़ी मिलगी। सजनों, आगे आगे राजपूत का घोड़ा और पाछे छतरानी का डोला चले हुए जा रहे थे। रास्ते में अक्षत्री के कसौण हो जाते हैं। एक काला सर्प राही काट गया, अक्षत्री ने घोड़ा डाटा और एक साइड में खड़ा हो जाता है। अचानक छतरानी बोलती है और क्या कहने लगी? महाराज नमस्कार। नमस्कार छतरानी। ओ तन्ने माड़ा माड़ा मन्ने। हो तन्ने माड़ा माड़ा मन्ने। अच्छा। क्यों करा हो पिया, हो मैं डर गई, हो मैं मर गई। माड़ा माड़ा मन्ने क्यों करा हो पिया, हो मैं डर गई, हो मैं मर गई। माड़ा माड़ा मन्ने क्यों करा हो पिया, हो मैं डर गई, हो मैं डर गई। मन्ने तू परमेश्वर ते बहा दे की तक बनो सो तेल की काद। की तक बनो तेल की काद। के आ गया याद। आ गया याद। के आ गया याद घोड़ा नाम क्यों लिया? ओ मैं डर गई, ओ मैं मर गई। माड़ा माड़ा मन्ने क्यों करा हो पिया, ओ मैं डर गई, ओ मैं मर गई। सजन तुम भजन करो हर क्या ने, इब दियो छोड़ काम डर क्या ने। इब दियो छोड़ काम डर क्या ने। अर कहीं नू तो ना बनेगी महाराज। कैसे? के म्हारे घर क्या ने। म्हारे घर क्या ने। के म्हारे घर क्या ने कि मैं कहना दिया, हो मैं डर गई, हो मैं मर गई। तन्ने माड़ा माड़ा मन्ने क्यों करा हो पिया, ओ मैं डर गई, ओ मैं मर गई रे। माड़ा माड़ा मन्ने क्यों करा हो पिया, ओ मैं डर गई, ओ मैं कित आगे? अड़ै आगे गाम मुंडलाने में। अड़ै के करण आए हो? अड़ै म्हारे दादा का भी प्रेम, म्हारे गुरु का भी प्रेम और म्हारा भी प्रेम सै। अड़ै किन्ने बुलायो? प्रेम ही प्रेम सै। अड़ै तो प्रेम ही बुलावै और कौन बुलावै? चाला जोबन जो, ए रे जोबन जोश। चाला जोबन जोशिया, काची सी गिया। ओ मैं डर गई, ओ मैं मर गई। तन्ने माड़ा माड़ा मन्ने क्यों करया हो पिया? ओ मैं डर गई, ओ मैं मर गई। गुरु मान सिंह की गौड़ ब्राह्मण जात, हाँ। मैं थारे साथ रहूंगी दिन रात। मैं थारे साथ रहूंगी दिन रात। कैसे रहूंगी भला? कैसे रहूंगी? जैसे रघुबर सा। जैसे रघुबर साथ वा रही थी सिया। ओ मैं डर गई, ओ मैं मर गई। ओ तन्ने माड़ा माड़ा मन्ने क्यों करया हो पिया? ओ मैं डर गई, ओ मैं मर गई। छतरानी, डरने मरने की कोई बात नहीं है। जी। मैंने डोला और घोड़ा क्यों डांटा? क्यों? मेरे कसौल होंगे, एक काला सर्प राही काट गया, इसलिए मैंने डोला और घोड़ा डांट दिया। अच्छा। पहले जब शादी हुई, हाँ। उस वक्त भी यही कसौल हुए थे। मेरे माई और बाप दोनों काल कर गए थे। अब मैं तुझे दूसरे लेकर के आया हूँ, ये बेरा ना भगवान के करेगा। इबके तुम दोनों मरोगे और क्या होगा? हेलो। लेकिन महाराज, महाराज। आपने घोड़ा ढोला जंगल बियाबान में क्यों डाट दिया? अड़े तो मन्ने उल्टा डर लग गए। अरे क्यों डरती हो तुम? मेरी बात सुनिए। बात सुना दे। महाराज, कति बीच में आ जा। Hello, hello. प्रेमियों, एक बात सुनन की है। एक सुल्तान सांगी हुआ, आपने खूब देखा है, आड़ै आया करता, लेकिन उसका चेला था एक जम्मन लाल सरूरपुर का। कई बार उसकी रागणी 6:20 के प्रोग्राम में भी आती थी। उन्होंने यहाँ की एक रागणी तैयार की और वो रागणी सुनियो, अब किसी रागणी। क्या कहते भाई? हो तने घोड़ा क्यों रोक दिया? ओ तने घोड़ा क्यों रोक दिया? हो। हाँ, क्या कहने? तने घोड़ा क्यों रोक दिया? हो पिया जंगल बियाबान में। आवाज खोल दे इसकी। रोक दिया रे, दुश्मन ने टोक दिया। ये बात? करूं के झड़ लिकड़े मेरी जान। ओ घोड़ा क्यों रोक दिया? ओए, घोड़ा क्यों रोक दिया? ले भाई सेब। तने घोड़ा क्यों रोक दिया पिया जंगल बियाबान में? अरे किसे दुश्मन ने टोक दिया? हैं? करूं के लूं झड़ लिकड़े मेरी जान में। क्या कोई आपका दुश्मन भी है? दुश्मन बहुत ज्यादा। अच्छा। कौन दुश्मन है तेरा? मन बात्यां ना बेरा, बण के छलिया हो लुटेरा जो आगे आ गया। अरे, यो से कर्मा का फेरा तो। घोड़ा उल्टा, जो फेरा में धोखा खा गया। हो गया, हो गया, याद पिया। ओ, हो के आ गया, याद पिया। एक लीडर मकान में घोड़ा घुमा के दिया। अरे, घोड़ा घुमा के दिया। हाँ, क्या कहने? जंगल बियाबान। क्या कहने? ये कह दिया। कदे तू एकली डरे मकान में। मैं महाराज न्यू नहीं डरती। और? मन्ने दूसरा डर है। कौन सा डर है? ओ, मैं डरती इस डर ते, जिब चला म्हारे घर ते, किस नारी और नर ते तू झगड़ा हो गया। अरे, उस में चलो रे नगर ते, घोड़ा छूटा मेरे कर ते, हैं। बूझ काले बिसियर ते जो कहते वो हो गया। हो मैं डरती। वाह उस्ताद। क्या कहने? ओ मैं डरती इस डर ते, जिब चल्या म्हारे घर ते, किस नारी और नर ते तू झगड़ा हो गया। जिब मैं चल्या रे नगर ते, घोड़ा छुट्टा मेरे कर ते, बूझ काले बिसियर ते जो कहते वो हो गया। हो जा, हो गया से भूले पिया। हो, हो गया से भूले पिया। हो, हो गया से भूले पिया। पिया जंगल बियाबान। कदे दुख भोगे उम्र जवान में। मैं दुख की दवा हूँ आपकी। कैसे? सुन ले। तेरे दुख की दवा सूं। आहा। सूं मैं भैया की खासूं, घर सासू होके जासूं मैं भर के चा में। जो तू समझे वो मैं ना सूं, तेरी सुख के ना आंसू, तेरे सुसरा और सासू मर के ब्याह में। हो। में लड़ जा मेरा पिया। हो, लड़ जे मेरा पिया। मेरा ना साथी और जहान में। तेरे घोड़ा क्यों रोक दिया? घोड़ा क्यों रोक दिया? ओ पिया। मेरा ना साथी और जहान में। लेकिन मैं आपकी जीवन साथी हूँ। कैसे? मैं भी जीवन साथी हूँ। तेरी जिंदगी की साथी। अच्छा। तेरे दीवे में बाती, घूंघट गति, ये बहू का गहना। रे जमन, रे जमन, सच्चा रे हिम्मती चीज, कुछ भी ना चाहती, करके बजर की छाती पड़े दुख सहना। ओ निर्दय कहना राम सिया, हे कहना राम सिया। मेरा रे ध्यान गुरु सुल्तान में। तेरा घोड़ा क्यों रोक दिया? घोड़ा क्यों रोक दिया? एक बात सुन ले छतरानी। लेकिन जो क्षत्रिय होते हैं, वे सोण कसोण नहीं मानते। हमारे यहाँ सोण भी माने जाते हैं, कसोण भी माने जाते हैं। महाराज, भगवान पे भरोसा रखना चाहिए बस। मन के जीते जीत है और मन के हारे हार। जो नू सोच ले ना, यो काम भगवान बनावेगा, वो बनेगा। जी हाँ। और जो नू सोच ले पहले, और के बेरा बने के ना बने, बने कोन्या। वो बनता ही कोन्या। जी हाँ। तू एक काम कर। क्या? तू अड़े बैठ जा, मैं तेरे से पहले घर जाता हूँ। अड़े बैठ के मैं के करूंगी? मेरी काकी ताई तने तार के ले जांगी। यो तो फैशन भी पुराना हो गया महाराज। ना, पुराना नहीं कोन्या यो, इसके बिना काम में नहीं चलता। ठीक है तो। ठीक है, बैठ जा रे। अरे भाई, कोई भी कोन्या के? कोई नहीं है भाई। एक काम करे। हाँ। अरे चले जा चिड़ाने। अच्छा। और पांच सात रांडां ने लत्ते पिरा के लिया। ना, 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 ना। ले जाएगी। अरे काकी राम राम। वे बढ़िया था। तेरी काकी राम राम। राम राम। आजा बेटा, तन्ने पुचकारूंगी। हाँ, हाँ, पुचकार दे। वा बोड़िया कड़े से? बोड़िया डोले में। अरे गेला क्यों ना लाया? हेलो। गेला नहीं लिया करते। घोड़े पे बिठा के लावता। और घोड़े पे मेरे बैठे पाछे जगह नहीं रहती। भाई, हम तो तेरी काकी ने काली गधी पे लाए थे बिठा के। हाँ, तुम तो आगे हो गए। ये मॉडल आपके घर से। एक काम कर ले री। हाँ। सारे पाले में बुलावा दे दे। अच्छा। कदे कोई काल ने रूस जा और टैर सा मुंह कर ले, मैं उलाहना नहीं ओटूंगा। तू पहले हाँ। मीठा मुंह करवा दे। मीठा मुंह करवा। मीठा मुंह, मीठा मुंह। डोले में डाला धरा, उड़े तोड़िए अर खाइए। अरे जो उसते भी पेटा ना भरे, हाँ। तो एक मीठा मेरे धोरे है। अपना मीठा अपने धोरे रख। अरे खा लिया मगा मीठा। ना। अच्छा। के है ऐसा तेरे धोरे? बांदरा का गू। आहा, बांदर का गू। और? और खा लिया तू उसने? अरे तू खाइए मीठा, तू मांगे है। हेड। ठीक है। हिस्ट। यो आ गया डोला। अरे या बैठी डोले आली। या बैठी डोले आली। ए बोड़िया जयराम जी की। ये बोड़िया जयराम जी की। ए मैं ही सूं। या ऐसे। ए बुढ़ सुहागण रो, तेरा कमाऊ जीता रहे, तेरा छोरा दे चमासे में। ए बैरण, माछरां ते तो बचा देती। ना। अरे बेटी, चल घरां चल, अड़े के करे? चल घरां। ए चाल बहू घरां, हे उठ ले। हाँ, क्या कहने? इब क्यों देर लगा? ए तेरी ताए सफीत से इकट्ठी होके, ताए सफीत से इकट्ठी होके, सब तनै तारण आई। ए चाल बहू घरां। उठ ले, अब क्यों देर लगाई रे? तेरी ताए सफीत से इकट्ठी हेलो। अरे कौन है? क्या बात है, बहुत बढ़िया। हेलो। ये सारा चेहरे, ये सराहना करता। क्या कहने? कितना अच्छा यो भाग तेरा। हे पति परमेश्वर, हे के तुले हो से, हे धोबड़ ले दिल दाग तेरा। ये जुग जुग जियो, ए री री री, ए रे रे। हे जुग जुग जियो, हे सुहाग तेरा दिल जियो ननद का भाई। चाल बहू घरा उठ ले। चाल बहू घर उठ ले। क्या कहने? ये तुल्ले, क्या कहने भाई? ये तुल्ले। ये तुल्ले राम, ये शरण सतगुरु की, ये कार लई, ये गावण की गे। ये रुख सत की डोरे, ये छूट गई ते, ये फेर लगी जावण की है। ये बहू तेरे घर। ए री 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 री। ए बहू तेरे आवण की म्हारे घर घर बटे। ए मिठू। चाल बहू घरा उठ ले। हाँ, सुन लिया बोड़िया। ए बोड़िया, यो आगे तेरा करवासा। ए बेबे, मन्ने तो ऐसा लागे अक बस सांग देखण तो यो यार ऐसे जो तो पैसे देणा वे रागणी पे। और बीड़ी पीणा रे है। और तो स्वाद लेणा रे है। अच्छा। कोई नहीं, कोई नहीं देवेंगे। इसा ही लाग गया हमने तो। बेटे। तो यहाँ आगा आपका घरवासा। यो किसा घर है? किसा है? किसा इसे? इसमें भीत ना कोड़े। बोड़िया, इसमें भीत कोड़े कोन्या। और? इसमें सिर्फ लेंटर की छात आ रही है या। लरजे लेवे। आरसीसी का लेंटर है यो। जरूर लरजे ले है यो। हाँ। अच्छा। हाँ। तुम सब कौन हो? हम हैं अगड़ पड़ोसन। के बात, इस घर में और बीरबानी कोन्या? ना। और बीरबानी होती, तेरा के से तीर चढ़ाना था लाके। हाँ, तो तू ही से। तो अच्छा, एक काम करो। तू ही से। हाँ। के पीछे। आज की रात मैं तुम मेरे पास रुक जाओ। बेबे, मैं कोनी डटू। ये क्यों नहीं डटे? मेरा लोग से सुलपैया, वो हाथ मारण जा रहा होगा। हाँ, कुल्लू मनाली का पिए है। हाँ, और आते ही मैं ते चूरमा बना के दूंगी। अच्छा। बेबे, और जो तू, मैं कोनी रुकने और जो तू उड़े ना पाई, फिर मारेगा तने? हाँ, मेरे मारेगा फिर वो जो चूरमा ना दिया। सही बात है। चमोले। दान ले ले पहले, फिर डांट। बहुत बढ़िया। हेलो। हेलो। देखिए, इस घर में और कोई बीरबानी कोन्या। ना। आज की रात तुम मेरे पास रुक जाओ। ए, मैं कोनी डटू। क्यों नहीं डटे? मेरे ते बालक रोते होंगे। ये तेरे बालक भी होंगे। ये सारे बालक मेरे ही बैठे देख। हाय राम। ये सारे तेरे हैं री। सारे मेरे से देख कितने सारे। हैं। हाँ। और यो कुर्सी पे बैठा टोपे आला, इसका तो मुंह भी धो के नहीं लाई तू। अरे सोन, मेरे पाछे भाग लेता उठ तो ही। अच्छा, तेरे पाछे भाज ले यो। हाँ, यो तो आप डटोगे नहीं? ना। कसूता मॉडल है। तो जाओ यहाँ से। ए छतरानी। जी महाराज। कोई अपने घर पे आ जाए, क्या इस प्रकार के धमका कर बोलते हो? ये घणी बिजी होगी थी अपने घर के काम। अपने घर का काम सबको होता है। आज के, और मन्ने एक बात का फिकर हो गया। किस बात का? कदे कोई बुरा मान गया होता है। कौन मान गया? अरे मान गए रे, मान गए। एक में नहीं, 100 में बुरा मान गए। आ गया। अरे ना, ये मेरी सुसरी। के बात से? ओए मरगी। ए, मरगी। हट। खाली बैठ। अरे, के लेण आई थी तू? मैं? हाँ। मन्ने नू बता, तू के लेण आया था आड़े? अरे, मैं तो मीठा मुंह करण आया था। तेरी 24 घंटे मीठे पर राल टपके। और तू के लेण आई थी रांड? मैं तो जूम टुवाण आई थी। चाल नहीं है कि तेरा गोडे बरगा सिर लांगा करवा के हो। और तेरी 24 घंटे मीठे पर राल टपके, ला तने राला पिया के लाऊंगी। और मेरा जेर रह रही है मेरी सुसरी। ओ काका, राम राम। राम राम। क्या बे छो में आ गया? अरे मेरे यार, छो में आण की बात से। ये बात हुई। दो पीसे की बीरबानी ने हाँ। लाख रुपए की इज्जत का मट मार दिया। हाँ, कोई बात ना बेटा, ना। म्हारे आली तो दो पैसे की। अरे अमेरिका के 1 लाख रुपए की कुकर भाई, तेरी दो पीसे की कुकर से। हाँ। या तो ऐसे नहीं, नहीं। हाँ। इसने नू ही नहीं बेरा कौन सा सामान कड़े धरया है। सही। और या लाख रुपए की कुकर से। कैसे? या से तजर्बेकार। सारे बैंक सारे बैंक में का काढ़ रखी हमने। और? अच्छा। पुरानी हो रही है। हाँ, हाँ। दुकान कर रखी नहीं चूड़िया की मैंने। और? हाँ, ठीक। सारे काम। ठीक है। हाँ। हम अपने घर का काम अपने आप कर लेंगे। मेरी बात सुन ले तू। हाँ। या बोड़िया से नहीं, नहीं। हाँ। इसने घर के काम काज का कोनी बेरा। अपनी ते। एक काम करिए। हाँ। 5-4 दिन खातर मन्ने बुला ली, बेल्टा कर। और हाँ, मेरी सुसरी तन्ने बुला लिए। हाँ। अपनी तो बिलोनी भी नहीं धोगा ही तू। और तू रहा मेरा ओ कमावो। हाँ। जाओ अपने घर। जा। चले जाओ। देख ले। अपने अपने घर का काम अपने आप कर लेंगे। ले कर लोगे? आज ही ले। ले, ले, ले। चल ले। ले तावड़ी। छतरानी। जी महाराज। आज के बाद कोई ऐसी गलती नहीं होनी चाहिए। महाराज। और मन्ने एक बात का फिक्र हो गया। क्या कोई मेरी तरफ का? तेरे कान्या का फिक्र है और एकले ने के फिक्र था? क्या फिक्र है, बताइए। मेरी बात सुन ले। क्या करें भाई? बच्चों, बैठो। तेरा एक बात का रंज गोरी। ए रे। मेरे रे धड़ में। तेरे कौन करेगा लाड सासू ननद लई जड़ में। एक बात का रंज गोरी तेरे धड़ में, कौन करेगा लाड सासू ननद लई जड़ में। बात का रंज गोरी तेरे धड़ में, कौन करेगी लाड सासू ननद लई जड़ में। जो आखिर ले तेरा घर से रूप तेरा चंद्रमा सा तरसे। रूप तेरा चंद्रमा सा तरसे। किसे गरज के बज से साग टेल जा, चल पीपल बड़ में। कौन करेगा लाड सासू ननद लई जड़ में। तेरे एक बात का रंज से गोरी तेरे धड़ में, कौन करेगी लाड ननद लई जड़ में। बात दो करिए गुर्बत कैसी, आड़ ऋषियों ने जू पर्वत कैसी। आड़ ऋषियों ने पर्वत कैसी। और जब तुम बोलती हो बहुत ही मिठास आता है। अच्छा, कैसे? बोल में शरबत कैसी, काढ़ भरा रस केले की घड़ में। कौन करेगी लाड? ननद लई जड़ में, एक बात का रंज गोरी। तेरे धड़ में कौन करेगी लाड सासू ननद लई जड़ में। महाराज तेरा बीर मर्द का नेक, भरा कपड़ों से ठाडा बेग। भरा कपड़ों से ठाडा बेग। हलकन तेग में पाड मोती परोलिए लड़ में। तेरे कौन करे लाड सासू ननद लई जड़ में। और एक बात का रंज गोरी तेरे धड़ में, कौन करेगी लाड सासू ननद लई जड़ में। लक्ष्मी चंद के हस्ती परिया की, इब बणी खड़ी रो ढाल परिया की, इब बणी खड़ी रो ढाल परिया की। और घबरावण वाली कोई बात नहीं। अच्छा। हम क्षत्री भी हैं। कैसे? तन्नै सब तरियां की ठाट सत की देख बंधी कड़। कौन करे गला? एक बात सुनो छतरानी। जी। इस घर के अंदर कोई सासू नहीं है, हाँ। कोई दुरानी नहीं है, हाँ। कोई जिठानी नहीं है, कोई सुसरा नहीं है, तन्नै एकली नै रहना है। तो महाराज, घबराने वाली कौन सी बात है इसमें? मैं रह लूंगी। कैसे रह लोगी? क्योंकि मैं पतिव्रता स्त्री हूँ। नू तै सारी लुगाई कह देंगी अक मैं भी पतिव्रता, मैं भी पतिव्रता। लेकिन कहने मात्र से कोई पतिव्रता नहीं मानी जाती। मैं पतिव्रताओं के कायदे, लक्षण, मर्याद सब कुछ जानती हूँ। पतिव्रताओं के कायदे, मर्याद, लक्षण तेरे याद हैं? और मानती भी हूँ। कह करके बताओ। सुनिए मेरी बात। हाँ बेबे, बहनों, पतिव्रताओं के लक्षण छतरानी क्षत्री के सामने बता रही है। इन पतिव्रताओं के लक्षणों पे याद ध्यान देना है। और थारा भी जिक्र सै यो ही। जैसे या छतरानी बतावेगी, यो ए धर्म तुम्हारा है। कैसे? कह करके बताओ। हो सास सुसरे और नणदे पति हो, ए सास सुसरे रे, ए नणदे पति, सब जगह समझती हो तुमने, मैं पतिव्रता बीर सजने, जानूं सूं धर्म की समझ। ओ, ए सास सुसरे रे, नणद पति सब जगह समझती तुमने, मैं पतिव्रता बीर सजने जानूं सूं धर्म की समझ। ओ, ओ, सास सुसर रे नणद पति। कह दिया, सास सुसर और नणद पति सब जगह समझती तमने, और मैं पतिव्रता बीर सजन जानूं सूं धर्म किस्म ने। पहली बात मैं के बताया? हाँ। रुकिए उस्तादो, मीठे मीठे। बहुत अच्छे। जिस टाइम शिव और पार्वती की शादी हुई, वशिष्ठ की स्त्री अरुंधति ने पार्वती माँ को पतिव्रताओं के उपदेश दिए थे और नू का नू ही लेख ठाके दादा ने इस रागणी में धर दिया। पहला लक्षण क्या बताया? हो बखते उठ के। क्या बात है? दिखे बखते उठ के। अरे क्या बात है? ठंडा कर ले अपने पति नै नुहा के। हो नहाना। ये लुक धोती करके, ये करे रसोई, ये पतिव्रता का ये बाणा। अपने बालम नै परमेश्वर समझे, साजन के गुण हो गाणा। ये जिब जीम जूठ पति, ये चला जा उठ के, पछे भोजन ए खाणा। फिर ओढ़ पहर के, ए दूसरे ओरे, नणद पति सब जगह समझती। मैं पतिव्रता। ओ, मेरे सास ससुर, नणद पति। महाराज। हाँ, हाँ, बोलो। औरत के अंदर ये दो चार बातें नहीं होनी चाहिए। कौन सी? कौन कौन सी बेबे? सुनिए। नहीं। ओ नहीं गुमान। क्या बात है? दिखे नहीं गुमान। अच्छा। रूप घर धन का कदे नहीं उछल के ओ चाले। हे रुको भीड़ पड़ी में, हे पति के बदले, हे जान देण की, हे साले। हो पति, दिखे पति बिराणा, हो पिता बराबरी नहीं कदे दिल हाले। हे जे मंगता जा, हे पर्दा करके भीख जरूरी ये घाले। तेरे जे मंगता जा, पर्दा करके तेरे भीख जरूरी घाले। मंगता के जाणे, मंगता के जाणे, ना भेद तेरा, ये घर के धन घणे कमले। ओहो। तेरे मैं पतिव्रता वीर सजले। तेरे सास ससुर ओरे। हो जो बालम की दास स्त्री ऊंच नीच ने ओ तोले। हे आठों पहर उदास रहे, सजन ते हंस के हे बोले। लड़ना झगड़े, ओ चुगली चोरी ना किते करती ओ डोले। हे रुक आए गए की, हे शर्म करे, नित रहना पड़दे ए ओले। तेरे गए की शर्म करे, रहना पड़दे ओले। भाई। जिस लक्ष्मी चंद करण ने ए सती ने बाल, ए सती ने बाल में, शिष ने सतगुरु, ए पूजे लाके चरण ने। या तो दुनिया भरी पड़ी अवगुण की, हो सांगी नामी धरण ने। कर दे के झूठी, ए रे शाबाशी, हो जा से उते, ए मरण ने। कर करे झूठी दे के शाबाशी, हो जा से उते मरण ने। ए बहुत कहे, ए रे बहुत कहे, प्रचार बिना ना स्वाद आवता हमने। ओ, सास ससुर, पति, सास ससुर और ननद पति जंग समझती। हो तमने। बरवा, बरवा। शिव जी आला जोगिंदर दानवीर, सुख रखे भगवान। सुख रखे भगवान। टेक चंद लुहार का पोता। टेक चंद लुहार का पोता। हाँ। 1100 रुपये शनि मंदिर के नाम। 1100 रुपये शनि मंदिर के नाम। 100 रुपये अपनी पार्टी के नाम। 100 रुपये पार्टी के नाम। 1200 रुपये का दान। आनंद करियो जी, जय हो। पुसाण से रघबीर चौधरी छत्री राठी साहब, सुख रखे भगवान। राठी साहब, सुख रखे भगवान। 1100 रुपये शनि मंदिर के नाम। 1100 रुपये शनि मंदिर के नाम। 100 रुपये अपनी पार्टी के नाम। 100 रुपये बच्चों के नाम। करया 1200 रुपये का दान। आनंद करियो जी। पुसाण से राजवीर राठी साहब, सुख रखे भगवान। राठी साहब, सुख रखे भगवान। करया 500 रुपये का दान। आनंद करियो जी। हेलो। हाँ भाई, बरवा, बढ़िया। आहा। मुंडलाला नगर। आबाद रहो, सुख से बसो। हवा सिंह। हवा सिंह। चौधरी छत्री अक्षत्री दानवीर, सुख रखे भगवान। सुख रखे भगवान। सिमतान पाने से। सिमतान पाने से। जोगिंदर चौधरी जिनके लाडले। ओ जिनके लाडले। 11,000 रुपये शनि मंदिर के नाम। हो 11,000 रुपये दे शनि मंदिर के नाम। एक बार ताड़ी बजाओ दानवीर के नाम से। अरे, बजा दो ताड़ी, बतेरे रात ने रांडे रोटी पो के सोवे। 11,000 रुपये शनि मंदिर के नाम और 1100 रुपये अपनी पार्टी के नाम। वाह। 1100 रुपये पार्टी के नाम। और 12,000। 12,000। और 12,000। हो 12,000। 12,000। 12,000। 101 रुपए का दान। आनंद करिए जी। तेरी महिमा गई बेसुमार। धन्नी वीर का हौसला बधै है। हाँ। एक बार जोगिंदर लठवाल साहब स्टेज पर आएं और आकर के अपने दो विचार भी रखें। आ जाओ, आ जाओ, विचार ना रखिए, आ जा, हम कर लेंगे विचार तो। आ जा के भाई। आ जाओ, आ जाओ, आ जाओ। भाई जोगिंदर का इस प्रोग्राम में बहुत साथ है। अरे गांव में सबसे सर्वश्रेष्ठ आत्मा है या। देख लो इससे भाई, कोई दे धर्म नहीं, गात में कोई कलमा नहीं। बजा दो एक ताली। हाँ, बजा दो। देखो भाई, एक बात सुनो, बहुत बड़ी नगरी है ये मुंडलाना गाम, कोई छोटी मोटी नगरी नहीं। और देवताओं की भूमि है। काशीपुरी सै। काशीपुरी कहो, हाँ, या ये सुरगपुरी कहो, हाँ, या डाका बंगाला कहो, और बहुत अच्छे श्रोतागण हैं, बड़े धर्मी कर्मी हैं। और भाई, ये स्थान एकले का नहीं है भाई, कदे न्यू सोचता हो, यो चार सिरा भी सोचता हो इस बात ने। हाँ। अक मेरा एकले का, हाँ, एकले का भगवान कोई नहीं है। हाँ। भगवान सबका है। घर की शनि मंदिर सबका है। सबकी सरकार है। जो पूजनीय स्थान है, वो देश साजले होते हैं। और गाम राम की शान होती है। हाँ, गाम की शान होती है। इब थारा धर्म, इब तमने करना है जो भी करना है। ये शनि मंदिर का प्रोग्राम है, जैसी जिसकी श्रद्धा है, चाहे 1 रुपया दो, हाँ, चाहे कोई 10 रुपये दो, हाँ, ये भगवान सबके हैं। जय हो आपकी। और रागणियां पे भी दे दिया करो, म्हारा भी हौसला बढ़ना चाहिए। और हाँ। इसे आगे इतना चाह पीण आ रहे हैं। देखो, पहलवान ने और सांगी ने यो देश बनाया करे। तै मंदोड़ ओढ़ के बैठ के जुकर चंबल घाटी के डाकू होए। एक बात और सुनो, पहलवान ने और सांगी ने पब्लिक बनाती है। छोरे तै कूणे पे 10 रुपये दे दे, चाहे चार तख्ता का मरडाटा उठवा ले, आंगा दूणा ला देगा। क्यों? हौसला बढ़ता है, कलाकार का हौसला बढ़ता है। और 10 रुपये, 50-100 रुपये, आज के टाइम में 500-700 रुपये कोई माने नहीं रखते। जय हो मेरे भाइयों की, जय हो मेरे ब्राह्मणों की, जय मेरे चौधरियों की हो, और जय हो मेरे ग्वालियों की, भाइयों की। अब ध्यान को वहीं लगाइए। हाँ छतरानी। जी महाराज। एक कली आई थी, उस कली के अंदर क्या बताया, नहीं गुमान रूप धन घर का, कदे नहीं उछल के चालै। भीड़ पड़ी में पति के बदले जान देण की सालै। पति बिराणा पिता बराबर, नहीं कदे दिल हालै। जे मंगता आजा पर्दा करके भीख जरूरी घालै। भला क्यों घालै? मंगता के जाणे नफे टोटे, घर के धन घणे कम नै। आहा। मैं पतिव्रता बीर सजन जाणू सूं धर्म किस्म नै। सजनों, मर्द होता है बाहर का पखेरू, तड़की उठ के बेरा ना कित चाल्या, सांझ ताईं घर ए ना आवे। घर पे रहती है औरत, अगर पीछे से कोई माणस आ गया, अरे फलाणा सै, अगर उसने ये तो कह दिया, आ जाओ जी, बैठ जाओ, पाणी पी लो, और वो भी थोड़ी बहुत देर में आ जाएंगे, उस घर की इज्जत बना दी। और जै न्यू कह दिया, मैं के तेरे उस ढेड के पाछै हांडूं, उस बणी बणाई का भी नाश कर दिया। ये है औरतों का काम, घर की मालक है औरत। हम ते इनके आज देश गुलाम हो रहा है। अब इन घर को, इनको आबाद करना है या बर्बाद करना है, या अपने आगला की इज्जत, अपने पाछला की इज्जत, इनको समझनी है। जय हो आपकी। देखो छतरानी, आज के बाद कोई ऐसी गलती नहीं होनी चाहिए। ठीक है महाराज। और तुम्हारे पतिव्रत धर्म की ना जाने किस टाइम अजमाश हो सकती है। सजनों, एक दिन का जिक्र है, चाप सिंह अपने कमरे में उदास बैठा था। वो छुट्टी के दिन पूरे हो गए थे। तड़की ड्यूटी पे जाना था, अचानक छतरानी आई और क्या कहने लगी? हाँ भाई, सुन बात धरन है। हाँ, हाँ। महाराज नमस्कार। नमस्कार। हो फिकर करा हो तेरा, माड़ा मन्ने क्यों से? तेरे फिकर करा हो तेरा, माड़ा मन्ने क्यों से? फिकर करा हो तेरा, माड़ा मन्ने क्यों से? रूप खिलरा जण क्यारी, हेलो। केसर पहर री मैं तेरे नाम की बेसर। पहर री मैं तेरे नाम की बेसरे। मेरे लेखे पणे में सिवरे तू से। फिकर करा हो तेरा, माड़ा मन्ने क्यों से? मेरा दिल कपटी पे ठाड करूं। अच्छा। मैं पर्वत की जू आड़ करूं। पर्वत की जू आड़ करूं। अरे तेरे लाड करूं, तेरा चंद्रमा सा मुंह से। फिकर करा हो तेरा, माड़ा मन्ने क्यों से? फिकर करा हो तेरा, मन्ने क्यों से? क्यों ना साची बात बतावे है? हाँ। जिब तेरी गोरी बुझा चाहवे। जिब तेरी गोरी बुझा चाहवे। चाहवे। अरे महाराज, हाँ। जब मन्ने झूठे भकावे तन्ने मेरी ये सूसे। ये फिकर करा हो तेरा, माड़ा मन्ने क्यों से? अच्छा, साची बात बता दूं। साची बता दो बस। यो रे जिब तू मीठी मीठी बोली। बहुत अच्छे गुरुजी। परी तन तबीयत मेरी चरोली। परी मेरी तबीयत मेरी चरोली। परी तन तबीयत मेरी चरोली। अच्छा। और सच्ची बता दूं? हाँ, सच्ची बताओ। तो मेरी छुट्टी पूरी होली, मन्ने घणा रंग लूं से। फिकर करा हो तेरा, माड़ा मन्ने क्यों से? लक्ष्मी चंद धर्म की खिचली। हाँ। फिकर जैसे जल बिन तड़फे मछली। जल बिन तड़फे मछली। और या ते मेरे जचली पिया, हाँ। नू की ए नू से। फिकर करा हो तेरा, माड़ा मन्ने क्यों से? लक्ष्मी चंद छंद धरे बिना सुख नहीं होता धर्म करे बिन। हो सुख नहीं होता धर्म करे बिन। सुख नहीं होता धर्म करे बिन। अच्छा। अरे तेरे बिन मेरी और क्या है, मैं मरूं से। फिकर करा तेरा, तेरे फिकर करा हो तेरा, माड़ा मन्ने क्यों से? सच्ची बता दूं? हाँ।